सगियूं ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में केतिरनि ई ॾींहनि खां हलंदड़ लाॻीतो लगातार तेज़ बरसात मारूअड़नि मिसकीन माण्हुनि मथां क़यामत बणिजी कड़की पई। सभई घर दुकान ओताकूं ऐं कोट किरी पट पइजी विया, जंहिं सबबि हज़ारे माण्हू हिन वक़्तु क़यामत जे आसारनि जहिड़ी तेज़ बरसात में बे खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि। चूंडियल नुमाइंदनि तोड़े कामूरनि बरसात मुतासिरनि जी का सार न लधी। बरसात मुतासिर हिक वेले जी मानी ॻभे लाइ परेशान। ॻोठ वरियाम ख़ान सियाल, ॻोठ बंडी मल्हा, सैयद वरियल शाह, ॻोठ रसूल बख्श इस्बाणी, समी नवाड़ो, गाजी ॻोठ, ख़लीफ़ो ॻोठ, मोहम्मद बच्चल मंगणे जो लॻ ॻोठ, नूर मोहम्मद पंजाबी, हरिया, निहाल मशहूरी समेत सभई ॻोठाणा बरसात सबबि दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। बरसात मुतासिरनि लाइ चूंडियल नुमाइंदनि तोड़े कामूरनि बरसात खां बचाव लाइ हिकु टेंट बि न ॾेई सघिया आहिनि। बरसात मुतासिरनि जा मासूम बचड़ा खुलियल आसमान हेठि वेठल केतिरा ई मासूम ॿारड़ा ख़तरनाक बीमारियुनि में मुब्तला थी विया।